के विधान है कि कतनो निमन आदमी हो उनका के एक न एक दिन मौत निश्चित बा। उहे एगो सत है, बाद में सब चीज सत है। ये लाइट है, इसको भी बुता जाना है। इससे मेहनत अभी टंगाया हुआ है, काम खत्म हो जाएगा तो वो मोड़ मार के अपन टेंटो वाला भाई घरे ले जाइए। और जी जे भी चीज देख रहल बा नजर के सामने सब के जाए के। हाँ, सत एक गो है जे आदमी को मिट्टी का शरीर मिट्टी में मिल जाना है। हाँ जी, जेकर जन्म भइल बा कर मृत्यु जरूर होई, जरूर होई। बड़ी सुंदर भाव लागल। एगो कभी एगो नदी के किनार से गुजरत है, देखनी का कि एगो सुंदर आदमी के शरीर में आग लागल बा और वो दोसर के हो ना अपन बेटवे आग लगैले बा। हाँ जी, वो देख के कभी कल्पना कैले, कहले का आहो जाकर रहने अरे धीरे रे धीरे धीरे हंस हम आखिर देखनी का देखनी का देखली भूलन भैया कि हम आखिर देखनी सुंदर शरीरिया अगिया में जार लाएरा हम आखिर देखनी हम आँखें देखनी हम आँखें देखनी सुंदर शरीरिया अगिया में जार लाएरा धीरे धीरे हम आँखें देखनी हम आँखें देखनी सुंदर शरीरिया अगिया में जार लाएरा अच्छा, सुरेश पासवान जी की तरफ से फिर से 50 रुपए का पुरस्कार आयल। हमने के स्वीकार जयकार रही, 10 नहजोरी रही, आशीर्वाद का चाह रही, परम पिता परमात्मा मालिक से कामना रही। भैया जहाँ भी रही राजा रही हम हंसत खेलत रही हम, जीवन हमेशा खुशहाली में बीतत होगी। हम आंखें देखनी सुंदर शरीर अगिया में जोरे लाएरा और का देखनी देवराज भैया का बसवा के बनल विमाना घाटे अइले चारी जाला बसवा के बनल विमाना घाटे अइले चारी जाला बसवा के बनल रे विमाना घाटे गईले चारी जाना बसवा के
मुहमा पर अगिया मुहमा पर अगिया अपने जमला का हवा धार लायरा हम आंखें देखनी सुंदर शरीरिया अगिया में जान लायरा मुहवा पर गया अपने जमल का हुमा धरे लाएगा औरी का देखने भूलन भैया ओ मामा के लकड़ी बिछावना ताही पर काया के सुलावना जबले आँख फूलल बा तबले रुइया वाला गद्दा पर सुतता नहीं ओहो पलंग पर लेकिन जब आँख बंद हो जाई तो लकड़ी के बिछावना और लकड़िए के सिरहान रही लकड़ी बिछावना ताही पर काया के सुलावना बेटवा के जरले बेटवा के जरले मैया के नसरतनवा जर लायरा हम आंखें देखनी सुंदर शरीरिया है अगिया में चल लाएगा कुली भइल जकरा लागी उहे धैल समूह पर आगी जेकरा खातिर सब कुछ कहने चोरी डकैती बेईमानी रोजी रोजगार आ ओहे आज मुंह पर आगे रख रहल बा। हे विधि के विधानी कैसन बा हे विधाता जब तनी चुके रहनी हल्का सा उंगली जल जात रहे तो माई कहलत कि हाँ बबुआ बबुआ के हाँ उंगली जल गइल बा इनकरा के दवाई करावा मलहम पट्टी करावा आई देखी कि उहे